बाकी लोग साथ ना देला। तू लोग जितना हमारा फेरा में बार उतना अगर अपना फेरा में रहता तो शायद कुछ कर जैत। हम केहू के फेरा में रही लेना आ कितना जना के लागत जे कुछ गाना का दुनी पैसा लगा के बढ़ावल जाला। आए वाह बाप रे, पैसा तू ही लगावे लगा, तोहरे घर से आवेला। ओरिजिनल व्यू होला इनकर। बाप रे बाप गजब इनकर व्यू भागत। तहार तो व्यू इतना भागत न बाबू, इतना धरती पे बाजत न कि हम धरती कई जगह तो धरती फाट गइल ह। कई जगह तो हम देखनी दरार पड़ रहा दानवा के धमक से। गजब भाई इतना दिन जइए यूट्यूब ना रहा ओह दिनों खेसारी अलगे रहले लोग के प्यारे के वजह से। तो लोग जरा के प्यार करल ओकरा के तार लो। अब एगो मुर्गी के पीछे तू लोग पड़ गई। जब तक लोग माने लात बचौनी ना काट देबा नु तले मुर्गी अस्थिर ना रही। केहू खातिर बुरा भी रहल, जौन बीत जाला ओकरा के बुरा ना बोलल जाला। बढ़िया चीज़ है, खास करके हमारा खातिर ढेर बढ़िया रहल। इतना डिस्टर्ब हम जी कोनो साल में ना रहनी कि भाई हम ठीक है कोई गाना गाते हैं तो विवाद होता है। अब हम मुर्गो मुर्गी गा रहे हैं तो विवाद हो रहा है। अब ओकरा खातिर हम का गाई तू ही लो बताओ। कितना जना के दिमाग का तू लो राइटर राख बाबू, बढ़िया बढ़िया राइटर राख, बढ़िया बढ़िया राइटर राख के बढ़िया बढ़िया गाना लिख लो, गाव लो, भोजपुरी के बड़ा कर लो। अब एगो मुर्गी के पीछे पूरा भोजपुरी इंडस्ट्री पड़ गई बाबू। मुर्गी ना बुझाता जे लंदन से आइल कहनूर हो गई बिया। सच पूछे तो लंदन से कहनूरे ले करना है कि भाई खेसारी का ही नाम लेकर बड़ा होना है। प्रॉब्लम यहाँ है कि खेसारी को जब तक हम टारगेट नहीं करेंगे जीवन नहीं चलने वाली है। अपन तो कुछ चलत बा ना तो इकरा के डिस्टर्ब करबो तो कुछ करी है। अरे भाई हम आजे से देखत नहीं हो तारा लोग ड्रामो आज से तो देखत नहीं कि हम डिस्टर्ब हो जाए। हाँ हमारे चैनल थोड़ा सा डिस्टर्ब भइल बावे।